मेरा साथ मत छोड़िए नहीं तो मैं मर जाऊंगी। जी हाँ, मेरा साथ मत छोड़िए नहीं तो मैं मर जाऊंगी। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि पवन सिंह जी और ज्योति सिंह जी के जौन तलाक के अर्जी आरा स्थित कोर्ट में दायर भइल बा, वो अर्जी दायर भइला के बाद एगो ज्योति सिंह जी ऐसा कारनामा कइले बारी। जी हाँ, ऐसा एगो वारदात के अंजाम दिले बारी जौन वारदात के रउरा लोग भी जान के रउरा लोगिन सन रह जाए। जी हाँ, खबर विस्तार से बताई, लेकिन ओकरा से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करत हनी कि रउरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथे साथे ये भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले तो फॉलो कर दी, साथे साथे लाइक सब्सक्राइब भी कर दी। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत है कि पवन सिंह जी और ज्योति सिंह जी के जब कोर्ट एगो आउरी मौका सुलह करे के देले बा, यही बीच में ज्योति सिंह जी पवन सिंह जी के नाम के अपना हाथ पर मेहंदी रचा ले बारी। जी हाँ, और ज्योति सिंह जी लाइव इंटरव्यू में कहले भी बारी, पवन सिंह जी से आग्रह कैले बारी कि रउरा हमरा के मत छोड़ी, अगर आप हमको छोड़ दीजिएगा यानी रउरा हमरा के छोड़ देम तो हम मर जाए। जी हाँ, ये बात ज्योति सिंह जी कहले बारी। जी हाँ, भोजपुरिया जहां रउरा लोग के बता देहल चाहत है कि पवन सिंह जी के नाम के मेहंदी अपना हाथ में रचा के ज्योति सिंह जी काफी सनसनी पैदा कर दिले बारी। जी हाँ, यहाँ तक ले पवन सिंह जी के चाहे वाला फैन भी पवन सिंह जी से ई वारदात के अंजाम के बाद में आग्रह करे लागल बारन कि भैया गलती हर इंसान से होला, एक बार ज्योति भाभी के भी मौका देवे के चाहिए। जी हाँ, भोजपुरिया जहां ऐसा ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा लोग हमारे यूट्यूब चैनल और फेसबुक पेज के अभी तक फॉलो नहीं कैले फॉलो करी, लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी। ढेर सारा प्यार आशीर्वाद रउरा लोगिन भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर बनाई, ताकि रउरा लोग के बीच हम ऐसा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। नमस्ते, प्रणाम।